ये कहानी पूरा काल्पनिक हे, आप मन येला सिर्फ मनोरंजन बर देखव। एक झन डोकरा चना राखत झाला म बइठे, अंगइठा जला के तापत रहिथे। बलातिस त ताप लेतेंव, बलातिस त ताप लेतेंव, बलातिस त ताप लेतेंव, बलातिस त ताप लेतेंव। आ ना त ओ, ताप ले। तभे डोकरा जलत लुठी ल धर के परेतिन ल ततेर देथे। बला लीस अउ ततेर दीस, बला लीस अउ ततेर दीस। मोला डरवाहे ला आहस, चल भाग इहाँ ले, नइ ते इहीं आगी में लेस दुहूं। बहुत पहिली के बात आय, एक गांव म अलकरहिन नाव के माई लोगिन रहत रिहिस हे। ओहा बिहाव के बहुत साल के बाद देहे म रिहिस हे। फेर अलकरहिन के अलकरहा बात ये आय कि ओहा हर बात ला घेरी बेरी दोहराय। ले बैठ जी, तोर बर बासी निकाल डरे हों, तोर बर बासी निकाल डरे हों। निकाले हस त बने करे हस, फेर एक बात ला सुआ कस काबर रटथस, मोला समझ नइ आय। एक बात ला घेरी बेरी दोहराय के सेती ओकर आदमी घलोक हलाकान रहिथे। ओकर इही आदत के सेती गांव के लोगन मन ओकर मजाक घलोक उड़ाय। सुन ना बहिनी, तोर केसिट ला पलट लेना, वो घेरी बेरी एके गाना चलथे। मोला त लागथे एकर लइका आते भार कहीं। दाई में आ गेव, दाई में आ गेव। अलकरहिन ला रीस तो लगे, फेर बेचारी ह कोनो ला हिरक के जवाब नइ दे। एक दिन अलकरहिन उदास होके अपन आदमी से कहिथे, सब मोर मजाक उड़ाथे जी, मोला मोर मइके अमरा दे, मोला मोर मइके अमरा दे जी। बही तो नइ हो गए हस, गरु पाँव वाले माई लोगिन मन तरिया नरवा ला नाहकत नइ जाय। मैं नइ जानों जी, मोर जेचकी मोर मइके में होही, मोर जेचकी मोर मइके में होही। ओकर आदमी समझात भर ले समझाथे, नइ समझे त ओला बइला गाड़ी म बइठा के ओकर मइके छोड़ के आ जाथे। अपन मइके म अलकरहिन खुशी-खुशी रहत रिहिस हे अउ सब ओला बड़ मया दुलार करय। फेर एक दिन ओ गांव म कारी अंधियारी रात रिहिस हे, बिजली गरजत रिहिस हे, हवा गरेर चलत रिहिस हे। उही दिन अलकरहिन के पीरा चालू हो जाथे। फेर जेचकी के बेरा म ओकर लइका अउ अलकरहिन दोनों झन खतम हो जाथे। बिहने फजर अलकरहिन अउ ओकर लइका ला माटी दे के बाद, पगली ला कई बेरा बोलेंव, मत जा वो, मत जा, फेर मोर बात ला नइ मानिस। ओकर बाद से अलकरहिन परेतिन बन के अपन लइका सन खेत खार नरवा कोती भटकत रहिथे। परेतिन अपन लइका ला लुका के पेट सेके बर आगी के खोज म गिजरत रहिस हे। तभे ओला एक खेत म बने झाला ले गुंगवा निकलत दिखिस। आगी के तलाश म भटकत-भटकत परेतिन ह अंधियारी जंगल डहर निकल गे। तभे उहच ओकर नजर एक ठउर म परिस, जिहां अब्बड़ अकन परेतिन मन के भारी बइठका चलत रहिस। उहां बड़की परेतिन ह सब ल चेतावत रहिस हे। डामिन, आज तोला चटिया मटिया सन जाके जवान मनखे के लहू लाना हे। अउ फिरतीन, तेहा आज मसान म बइठ के तीर तार के मरघट्टी ले जम्मो परेतिन ला सकेल के लाबे। तहाने अलकरहिन परेतिन उही कर गिस। तभे परेतिन के मुखियाइन ओकर डहर देखत किहिस। ते इहां नावा दिखत हस, कोन डहर ले आहस, अउ तोर का नाव हरे बैरी? मेहा ये जंगल के पाछू वाले गांव म राहत रेहों। मोर नांव अलकरहीन हे। मोर नांव अलकरहीन हे। अलकरहीन परेतिन के गोठ ल सुन के उहां के जम्मो परेतिन मन ह हाँस परथे। तभे बड़की परेतिन सब ल चुप कराथे अउ अलकरहीन परेतिन से पूछथे। अलकरहीन? ये कसन नाम हे? तोर दाई ददा ला अउ कोनो नाव नइ मिलिस का? नहीं दीदी, मोर चार भाई बहिनी रिहिस, कोनो नंदात नइ रिहिस। तेकर सेती मोर नाव असने धरे हे, तेकर सेती मोर नाम असने धरे हे। ते अपन लइका के पेट सेक डरेस का? आगी ले बरगे रेहों, फेर मोला डोकरा ततेर के उहां ले भगा दिस। ते एकदम सिधवी हस बहिनी, तोला परेतिन बन के रहना हे, त तोला मनखे ला डरवाहाय बर सीखे ला परही। बड़की परेतिन के बात सुन के ओकर डर भाग गे अउ आगी के खोज म गांव के खार कोती निकल जाथे। तभे ओला एक जगह आगी दिखिस। मोला देख के ये मनखे मन कइसे पल्ला भागिस, ये मनखे मन कइसे पल्ला भागिस। परेतिन आगी के लूठा ला धरिस। तोला जोगी जानेंव रे भाई का जानंव, लंकापति रावण ला जोगी। डरवाहाय ला तो सीख गे, फेर कोनो मनखे ला नुकसान नहीं पहुंचाइस।